कठुए दे बिच इक थाउजेंड्स रोज गार्डन, पैह्लें पार्क होंदा हा, बाद च एडमिनिस्ट्रेशन ने सोचेआ कि नेईं, लोकें आस्तै इत्थै गुलाब लाने आं। ओह्दा पार्क दा नांऽ चेंज कीता गेआ थाउजेंड्स रोज गार्डन। हून ओह्दी केह् हालत ऐ? बनाई ते ओड़ेआ, ओह्दे बाद च कुसै ने सुध निं लेई। निशांत शर्मा न कठुए दे, उ'नें इक पूरी डिटेल च वीडियो बनाइयै भेजेआ ऐ कि एह् दिक्खो कठुए दा रोज गार्डन। ते तुस पैह्लें एह् वीडियो दिक्खी लैओ कि उस गार्डन दी इसलै हालत केह् ऐ ते रोज कुत्थै न। इस वक्त मैं स्टेडियम के सामने पीडब्ल्यूडी कॉलोनी, आपको याद होगा बचपन में, ये वही चिल्ड्रन पार्क है। यहाँ पे हम आकर के झूले लिया करते थे, खेलते थे और ये वही बचपन के दिन की याद दिलाता है। लेकिन पिछले साल इस पार्क को, इस जगह को जो है वो रेनोवेट किया गया था और इसको बदल करके यहाँ पे आप बोर्ड सामने देखें, लिखा हुआ है गार्डन ऑफ थाउजेंड रोजेस। अब कहने को तो गार्डन ऑफ थाउजेंड रोजेस है, लेकिन फ़िलहाल तो रोजेस के मुझे यहाँ पे कुछ दिख नहीं रहे। प्लांट्स वैसे लगे हुए हैं। कुछ दिन पहले जब आप यहाँ पे आते तो मैं आपको बताता, यहाँ का सूरत हाल पूरी तरह से बिगड़ा हुआ था। यहाँ पे आप देखते कि कितनी घास फूस यहाँ पे उगी है, वो देखने वाली थी। लेकिन कहने का अभिप्राय ये है कि इस पार्क को जो है वो टाइमली जो है वो मेंटेन जो है वो किया जाना चाहिए। टाइमली जो है इसको जो है गार्डनिंग जो है उसकी की जानी चाहिए। लेकिन जब आप इतना पैसा खर्च करके, इतनी ज़्यादा एक्सपेंडिचर करके, गवर्नमेंट का पैसा खर्च करके जब आप इस तरह की पब्लिक प्लेसेस बनाते हैं और उस वक्त जब इनको इस तरह से छोड़ दिया जाए तो बड़ी अफसोस की बात होती है उन सब लोगों के लिए भी, उन सब बच्चों के लिए भी, जिनके लिए एक ये पल एक ज़रिया हुआ करता था मेमोरीज़ का। लेकिन अफसोस, आज के वक्त ये वो मेमोरीज़ जो है वो मेमोरीज़ की जगह ये ले चुका है गार्डन ऑफ थाउजेंड रोजेस। अब कितने रोजेस हैं यहाँ पे, वो आपको दिख ही रहे होंगे। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। ते हून साथियो, चलने आं अग्गें, लेकिन ओह्दे कोला पैह्लें प्रोग्राम पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना ते कमेंट्स बी जरूर करने। शेयरिंग ज्यादा करा करो, कंजूसी घट्ट करा करो। हून अग्गें तुसेंगी दस्सने आं जे साढ़े कोल होर वीडियो ते जेह्ड़े बाकी मुद्दे आए दे न। एह् इक ग्रां गोदन, पंचायत कैड़ी, गोदन टू टुप्पा, एह् रोड ऐ मैरा मांदरेआं। इस रोड दा मते सारे लोक जेह्ड़े हे ना, परेशान हे, रोड नहीं बना दा। असें केई बारी एह् मुद्दा बी चुक्केआ। ओह्दे बाद च जेह्ड़ा बजट आया इस बारी, ओह्दे च मंत्री सतीश शर्मा, क्योंकि खौड़ दा इलाका ऐ ते खौड़ दे एमएलए ओह् न, उ'नें इसी बजट च रक्खेआ। ते तां बी मते सारे लोकें सोआल चुक्के, सर्वे ते, मतलब, रक्खी ते लेआ बजट च, बनना कदूं ऐ? हून उत्थै सर्वे करने आस्तै टीम पुज्जी दी एडमिनिस्ट्रेशन दी, कन्नै जेह्ड़े उत्थूं दे लोकल पंच सरपंच न, ओह् बी कन्नै न। एह् फोटो जेह्ड़े तुस दिक्खा दे ओ, एह् इस केह्ड़े रोड दे न। एह् रोड बड़ा इंपार्टेंट ऐ, खास करियै जेह्ड़ी बार्डर बेल्ट ऐ पूरी, एह् ग्रां गोदन पंचायत कोला लेइयै ते टुप्पा तक्कर जेह्ड़ा इलाका पौंदा, इत्थूं आस्तै जेह्ड़ा बजट च अप्रूव होए दा हा, ओह्दा सर्वे शुरू होई गेआ, टीमें विजिट करना शुरू करी लेआ। ते पंच मोहन लाल होर न, उं'दी बी टीम उं'दे कन्नै, उ'नें सानूं एह् फोटो भेजे दे न और सारे thank करा दे न कि मंत्री होरें एह् जेह्ड़ा पराना मुद्दा हा, एह् जेह्ड़ा हल करा दे न। एह् असें बड़े बारी अपने प्रोग्राम च मुद्दा चुक्के दा हा, हून एह्दा कम्म बड़ी जल्दी शुरू होई जाना। एह् तुस फोटो बी दिक्खी सकदे ओ ते कन्नै सतीश होरें जेह्ड़ा बजट अप्रूव कराए दा, ओह्दा बी तुस फोटो कन्नै दिक्खी सकदे ओ। अस मुद्दे चुक्कने आं, कोई बी साढ़े कोल आंदे न, कोशिश करने आं ज्यादा कोला ज्यादा हल होई जान। अग्गें चलने आं, दूआ बलविंदर सिंह होरें साढ़े कोल इक मुद्दा भेजे दा वीडियो बनाइयै। सांबा दे बिच ब्लाक सुंब ऐ, सांबा तू गोरन जेह्ड़ा रस्ता जंदा ऐ, ओह् कोई 20 किलोमीटर दा रोड ऐ ते इत्थै प्रमुख इक तीर्थ स्थल ऐ बाबा शिब्बो दा। बाबा शिब्बो गोरन दी इक जगह ऐ जित्थै मती सारी दुनिया जंदी ऐ मत्था टेकने आस्तै। ते इस रोड दी किन्नी खस्ता हालत ऐ, ओह् उ'नें वीडियो बनाइयै भेजे दा ऐ। तो आखा दे कि मंत्री जेह्ड़े, एक्स मंत्री ते मौजूदा जेह्ड़े सांबे दे विधायक न बीजेपी दे, सुरजीत सिंह सलाथिया, उं'दा एरिया पौंदा, ओह् थोह्ड़ा इद्धर ध्यान देन ते इस केह्ड़े रोड गी जल्दी कोला जल्दी ओह् एह् बनान। ओह्दे बाद च इक वीडियो सानूं भेजे दा पूजा देवी होरें। पूजा देवी पंच न, एक्स पंच, वार्ड नंबर 5, भलवाल ब्लाक। ते एह् रोड ऐ किंदा पूरा इत्थूं दा गढ़ी चौक तू बाग तक्कर एह् रोड ऐ। और आपूं डिटेल बनाइयै दस्सा दियां न कि दिक्खो रोड दी केह् हालत ऐ। ते एमएलए पौंदे न जम्मू नार्थ शाम होर, ते आखदे केई बारी उ'नें बी अप्रोच कीती ऐ, लेकिन अजें धोड़ी एह् रोड निं बनेआ। ते काफी सारे पिंड जेह्ड़े न इस केह्ड़े रोड कन्नै उ'नेंगी प्रॉब्लम आ दी ऐ कि अगर एह् रोड बनी जंदा ऐ एह्कड़ा गढ़ी चौक कोला, ते लोकें गी काफी जेह्ड़ा दिक्कतां जेह्ड़ियां ओह् दूर होई जाङन। ते मंत्री, एक्स मंत्री श्याम लाल शर्मा ते पूर्व जेह्ड़े इसलै मजूदा जम्मू नार्थ दे विधायक न बीजेपी दे, ते अस बी लिंक उ'नेंगी भेजगे, अस बी रिक्वेस्ट करगे कि थोह्ड़ा एह् थुआढ़ी उत्थूं दियां पंच न पूजा होर, इं'दी इस मांग पर थोह्ड़ा जल्दी गौर कीता जा। मेरा नाम पूजा देवी पंच ऐ। में गढ़ी पंचायत दा वार्ड नंबर 5 दी पंच आं। मेरी पंचायत दा नाम ऐ कोट लोवर बी गढ़ी। साढ़ी ब्लाक ऐ भलवाल। असें इक रोड पाई ही, एप्लीकेशन बी दित्ती ही उस रोड दी। उस रोड दा नाम ऐ गढ़ी चौक टू तबेला बाग। 1 किलोमीटर रोड ऐ एह्, बट इत्थै किसे ने लुक्क निं पाई। हर रोड दा कम्म लग्गी गेआ ऐ हून। एह् रोड इन्नी ज्यादा डैमेज ऐ, इस रोड दा कोई बाली बारस हैनी ऐ। इस रोड दी असें एमएलए तक्कर, हर इक बंदे तक्कर एप्लीकेशन भेजी ही, बट इस रोड दा कोई कुछ निं करदा। एह् रोड झिड़ी, काने चक्क हर जगह मिलदी ऐ। इस रोड दी में इक एप्लीकेशन बी लगाई ही, में तुसेंगी दस्सनी आं ओह् एप्लीकेशन बी। एह् एप्लीकेशन ऐ इस रोड दी। इस रोड च में जेई, एक्शन, पीडब्ल्यूडी दे हर मैह्कमे आह्लें गी फोन कीता। जिस टाइम में गल्ल करनी आं, आखदे कि एह् रोड होई चुकी दी ऐ सैंक्शन, बट जिसलै कम्म आंदा ना, उस टाइम ओह् बोलदे न कि इस रोड दा सानूं चेता भुल्ली गेदा मैडम, एह् यूटी च बी पाई दी ऐ, हर इक जगह च पाई। बाद च आखदे कि पैसा निं ऐ मैडम साढ़े कोल, सानूं बाद बिच करवागे। हून अस दस्सो कि बाद बिच कोलै करवागे? जै हिंद। इक वीडियो सानू मनीष कुमार होरें भेजे दा अखनूर तों, विधान सभा अखनूर ऐ ते एमएलए न मोहन लाल होर। एह् उं'दे अग्गें रिक्वेस्ट कीती ऐ कि सोहल बड़गाल जेह्ड़ा ग्रां दा रोड ऐ, एह् मेन रोड परा ग्रां च जाना होऐ ते दिक्खो गड्डी ते कुतै रेही, पैदल बी चलना मुश्कल होई जंदा। इस रोड गी बी जल्दी कोला जल्दी बनाया जा। ते मोहन लाल हुंदे कोल बी एह् लिंक पुज्जग ते अस बी कोशिश करगे गल्ल करने दी कि इस बक्खी बी थोह्ड़ा जल्दी ध्यान जेह्ड़ा ओह् दित्ता जा। ओह्दे बाद च इक कुलवीर सिंह होरें सानू वीडियो भेजे दा ऐ नगरोटा तों और अपील कीती दी ऐ नमीं जेह्ड़ी विधायक उत्थूं चुनोइयां न उं'दे अग्गें, देवयानी राणा जेह्ड़ियां बीजेपी दी इस बारी एमएलए जित्तियां न। ओह् दिक्खा दे न कि नगरोटा दा ग्रां चिल्ला ऐ, चिल्ले दी हालत तुस दिक्खो, रोड दी इन्नी खस्ता होई गेदी ऐ कि बंदे ने कुतै चलना, डंगर बी निं चली सकदे नुहाड़े पर, पूरा उब्बड़ खाबड़ रोड होए दा। हैलो गाइस, कुलबीर सिंह चिल्ला। एह् दिक्खी लैओ सर, दिक्खो केह् हालत ऐ, किन्ना उप्पर पूरा जेह्ड़ा माशा म्हल्ला उप्पर रौंह्दा ऐ। दिक्खो इस ग्रां दी हालत, एह् रस्ता। इस रस्ते च जेह्ड़े लोक रातीं बी टुरदे न ते बमार बी हैन किश, कोई डिलीवरी आह्ला बचारा कि'यां चलग? एह् दिक्खो, डंगर बी निं बचारे ढली सका दे, ओह् बी सैड उप्पर खड़ोई दे न। दिक्खो, गवां बचारियां, इ'नें बी रस्ता निं ढलने गी, आदमी किद्धरै ढलग? आस्ता आस्ता पेई निं जाएआं। एह् साढ़ी जेह्ड़ी पंचायत दी हालत ऐ, दोश अस कुसै गी देई निं सकदे, क्योंकि सारा दोश साढ़ा अपना, जेह्ड़ा कि स्हेई कैंडिडेट निं चुनदे अस। और लैंडस्लाइड दे कन्नै चलदे उत्थै इक घर बी डिग्गी पेआ। ओह् घरा दे लोक जेह्ड़े न, ओह् टैंट च र'वा दे न। हून एह् सर्दियें दे दिन न, तो टैंटें अंदर जेह्ड़ा पूरा परिवार बैठे दा ऐ, उं'दे आस्तै टैम कि'यां कड्ढना ऐ, ओह् बड़ा मुश्कल होआ दा। एह् दो वीडियो न, इक ग्रां दा उं'दा रोड दा, ते त्रीया इक जेह्ड़ा, दूआ जेह्ड़ा इक ओह् बंदा जेह्ड़ा बचारा जेह्दा घर डिग्गी पेदा, घरा दे बाह्र उ'न्नै टैंट लाए दा, उस टैंटा च र'वा दा ऐ। ओह् आखा पुच्छन कोई निं आया, पैह्लें पैह्लें सारे आए, नायब तसीलदार, एसडीएम, सारे चक्कर लाइयै चली गे। जदूं एह् अगस्त म्हीनै हाड़ आए हे, ओह्दे बाद च लैंडस्लाइड बड़ियां होइयां हां, ओह्दे बाद च कोई निं गेआ पुच्छन। ते हून सर्दियां शुरू होई गेदियां ते ओह्दा बी कोई हल निं निकला दा। ते एह् जेह्ड़ा मुद्दा ऐ नगरोटे दा ऐ, ते नमीं जेह्ड़ी विधायक चुनोई दियां न, उं'दे आस्तै बी एह् बड़ा जरूरी ऐ कि इक रोड आस्तै और इक जिस बंदे दा घर ऐ, ओह्दी बी थोह्ड़ी हैल्प जेह्ड़ी एह् कीती जा। जद तुसें ऐसे परिवार कन्नै लगे न मलान कि जेह्ड़ा दिक्खी लैओ, कोठी ढेई दी ऐ बचारे दी, ते एह् इस टैंट च र'वा दा। करने आं गल्लबात इं'दे नै। चाचू, केह् हाल ऐ? भाई, ठीक ऐ भाई। होर केह् बना दे? बेह्ले भाई, फ्ही में कम्म करदा निं कक्ख बी, ते केह् करना फ्ही, इत्थै बस सारी प्रॉब्लम बड़ी ऐ। एह् किन्ना चिर होई गेआ तुसें टैंटे च रौंह्दे? जदूं दी बरखा होई। एह् पिच्छें जेह्ड़े बिस्तरे रक्खे दे न तुसें? बिस्तरे न। सारे बिस्तरे न? हां। ते हून ठंडू च कि'यां सौंदे ओ तुस? इत्थै दिक्खी लैओ। खट्टां ते दो डाह्दियां न तुसें? दो खट्टां न, केह् करना? अच्छा, अच्छा। हां। ते कोई आया थुआढ़े कोल कोई? भाई, लंबड़दार सरपैंच आया। हां। ते दिक्खी सुनियै ते गेआ उठी। हां। बस, पटारी बी आया, तसीलदार बी आए। अच्छा। ते फ्ही कक्ख निं भाई पता, ते में चलोंदा आपूं घट्ट घुट्ट बद्ध। तुसें प्रधानमंत्री आवास योजना दा पैसा थ्होआ जेह्ड़ा कोठिये दा थ्होंदा? ना, मिगी निं थ्होआ भाई। नेईं थ्होआ? नेईं थ्होआ जी। कुसै निं पुच्छेआ तुसें? ना, कुसै निं पुच्छेआ, आखेआ बड़े बारी में। हां। पर नेईं थ्होआ, कागज बी कोई पंज छे बारी दित्ते में। कागज बी दित्ते? बड़े पंज छे बारी कागज दित्ते। अच्छा। ते हां ने हां गै मलाई ओड़दे सरपंच भाई जी, केह् पता लगदा हून। अच्छा, अच्छा। हां, फिर अगले साल दे झून झून होई गेआ कम्म तेरा, बाद च करङ जरा। अच्छा। ते कम्म काज मेरा बनदा निं जी। ओह्दे बाद च अशोक कुमार होरें इक वीडियो भेजे दा ऐ। एह् रोड ऐ खौड़ विधानसभा च कठाड़ टू क्यूर। एह् जेह्ड़ा पूरा रोड खौड़ विधानसभा दा ऐ, फ्लड दा आने दे बाद च एह्दी इन्नी हालत खस्ता होई गेदी ऐ कि चलना मुश्कल ऐ। ओह् बी डिटेल देआ दे न पूरी, तुस एह् बी वीडियो दिक्खी लैओ। कंडीशन दिक्खो हां, हून मिगी लग्गा दा 6 म्हीने होई गे बारशां बंद होए दे। हां। अज्ज तक साढ़े इत्थों कोई साइकल बी निं टपदा ऐ। कि एह् कोई गौरमैंट जां ते कोई लभदा निं ऐ इ'नेंगी। हां। कि कोई कम्म कुसै गली जां कोई रोडै दा दिक्खो, असें तां बेह्ड़ै तक मलबा जाई चुके दा। ते सरकार गी बड़े बारी कुतै कन्न खोह्लने ताईं आखेआ, मगर इ'नेंगी कोई ओह् निं ऐ, कोई साढ़ी सुनाई निं ऐ। एह् दिक्खो हां, इत्थों गड्डी टप्पी सकदी ऐ? पूरा उप्परा प्हाड़ ही थल्लै रोडै गी आई गेदा। कि जेह्ड़ा कोई मैह्कमा साढ़ी आवाज़ गी सुनोग ते कुतै घ्यूर पंचायती बी दर्शन देओ ते साढ़े कम्में दा कोई अग्गें हालात दिक्खो जां नेईं। कठाड़ तू घ्यूर जेह्ड़ा रोड ऐ। कठाड़ तू घ्यूर रोड ऐ जेह्का, इसलै बिल्कुल बंद ऐ, खड्डा बिच्चें गड्डी जा दी ऐ इसलै साढ़े। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल आए दा बाहू फोर्ट रोड दा। बाहू फोर्ट एह् बाह्वे दे कोल जेह्ड़ी जगह ऐ, इत्थै इक ते रोड पूरा टुट्टे दा, दूआ गंदगी दे ढेर लग्गे दे न। ओह् आखा दे न कि इस बक्खी बी थोह्ड़ा एमएलए साढ़े ध्यान देन, विक्रम रंधावा होर, ताकि इद्धर बी लोकें गी थोह्ड़ी सुखा दा साह् आवै, जेह्ड़ी गंदगी दे ढेर लग्गे दे न। इक वीडियो मुकेश जस्याल होरें भेजे दा ऐ रियासी दा। एह् ऐ ग्रां रियाला जगीर पौनी तू पीड़ा ग्रां पौंदा, 3 किलोमीटर दा रोड ऐ। 3 साल होएआ कम्म लग्गे दे ते पिछले 7 म्हीने दा कम्म टोटली बंद ऐ। ते लोकें आस्तै बड़ी ज्यादा परेशानी ऐ, उत्थूं चलना बड़ा मुश्कल होई गेदा, गड्डी गुड्डी ते दूर रेही, पैदल बी निं जाई सकदे। ते ओह् आखा दे कि असें केई बारी अप्रोच करने आं पीडब्ल्यूडी आह्लें कोल, ओह् आंदे न, चक्कर लाइयै चली जंदे न। ठेकेदार बी अपना कम्म दिक्खियै चली जंदा। 7 म्हीने दा कम्म निं चला दा, 3 सालें दा कम्म चला दा, 3 किलोमीटर रोड ऐ ते 7 म्हीने दा कम्म उत्थै बंद पेदा। ते इस बक्खी रियासी दी एमएलए ते एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़े न, ओह् थोह्ड़ा ध्यान देन ताकि एह् रोड जल्दी बनै। ओह्दे बाद च डगियाने दा इक वीडियो साढ़े कोल आए दा, रानी तलाऽ तू आश्रम तक्कर जाने दा जेह्ड़ा रस्ता ऐ, ओह् कोई 600 मीटर दा पूरा ट्रैक ऐ, जित्थै ब्लैक टाप दी जरूरत ऐ। पैह्लें ते बरखा लग्गी दी ही जदूं हाड़ें दे बाद, ते एमएलए विक्रम रंधावा होरें आखेआ कि प्रायोरिटी पर इसी अस ब्लैक टाप करगे, लेकिन इसलै धोड़ी कक्ख निं होएआ। ते उत्थूं दे लोकें अपील कीती दी ऐ कि रंधावा साहब इक बारी इस बक्खी बी ध्यान रक्खो, ते अस बी रंधावा साहब गी लिंक भेजगे और उ'नेंगी आखगे कि थोह्ड़ा ध्यान इद्धर दित्ता जा। एह् रानी तलाऽ तू आश्रम रोड आया। एह् रोड दी हालत दिक्खो, जगह जगह पानी भरे दा। एह् दिक्खो, ते विधायक न विक्रम रंधावा होर, ते उ'नें कदें इद्धर बक्खी ध्यान नेईं दित्ता। इ'यां ते हुशियार न बड़े बोलने गी, पर कम्म आह्ली बक्खी ते निं ना ऐ। इक्को गली ही ते अदूं बी दस्सेआ उ'नें, जदूं इलैक्शन होई ऐ, उ'नें आखेआ, "कोई गल्ल निं, लुक्क पेई जाग।" अजें तक इत्थै कोई लुक्क निं, कोई किश निं ऐ। एह् दिक्खो पानियै दी हालत इत्थै। एह् रोड ऐ, एह् गुरुद्वारा दी दीवार ऐ ते एह् रोड आया सिद्धा आश्रम गी गेआ। एह् रोड दी हालत दिक्खो, एह् दिक्खो पानी दा, बुरी हालत ऐ एह्दी। अस चाह्न्ने आं कि उं'दे मीडिया दे माध्यम कन्नै इ'नेंगी दस्सेआ जा भी एह् रोड दी हालत ते दिक्खो, केह् हालत ऐ एह्दी रोड दी। पूरा गै रोड इ'यो लेआ, तुस दिक्खी लैओ, जित्थूं तक बी सारै पानी ओह् खड़ोते दा। एह् वार्ड नंबर 45 दी गली ऐ, एह्दी हालत दिक्खो। इस्सै गली कन्नै गै निक्की जेही गली अंदर एह् मुड़ी ऐ। एह्दी हालत। एह् जंगले हालत दिक्खो, एह् जंगले सारे टुट्टी गे न। एह् इत्थूं इक जंगला कोई चोर लेई गेदे न चुक्कियै। म्युनिसिपैलिटी आह्ले बी औंदे निं हैन, ना दिखदे न इत्थै भी केह् हालत ऐ इत्थै। एह् दिक्खो जंगलें दी, इं'दे पर गड्डी कि'यां लंघी जानी, बार बार बिच पेई जंदी ऐ। दिक्खो एह्दी एह् हालत ऐ, एह् जंगले दी, पूरा टुट्टे दा। थोह्ड़ा जेहा इ'नेंगी जगाऽ कराओ म्युनिसिपैलिटी आह्लें गी बी। इक वीडियो होर आए दा, एह् ऐ जीत राज ते सिंधा ट्रैक्टर वाला ते निक्कू ते सतपाल, इ'नें भेजे दा ऐ। एह् ऐ बलडोह तू चपरेआल रोड ऐ। एह्दी इन्नी हालत खस्ता होई दी ऐ कि आखा दे केई बारी असें सतीश शर्मा होरें गी आखी बैठे आं, पर इस बक्खी कोई ध्यान अजें धोड़ी दित्ता निं गेआ। चाह्न्ने आं कि जल्दी कोला जल्दी एह् बी केह्ड़ा रोड बनी जा। एह् सारे रोड उसलै गै खराब होए हे जिसलै अगस्त म्हीने हाड़ आया हा। ओह्दे बाद च मते सारे रोड जेह्ड़े लैंडस्लाइड कन्नै मलबा जेह्ड़ा उं'दे उप्पर आई गेआ, ओह्दे बाद च कुसै ने ठीक निं कराए। और ग्राएं पिंडें दा संपर्क जेह्ड़ा अजें बी टुट्टे दा। ये रोड हमारा बलडोह से चरवाल तक जी, देखो क्या हालत है एह्दी। पंचायत बलडोह, ब्लाक सामूआं, तहसील खोड़। ये देखो क्या हालत है रोड दी जनाब, कोई सोचो एह्दे बारे भी। एह् तवी दे कंढै कंढै रोड ऐ बार्डर इलाके दा। बुरी हालत ऐ रोड दी। ते हून साथियो, साढ़े कोल जेह्ड़े बाकी मुद्दे आए दे न, जेह्ड़ा साढ़ा प्रोग्राम चलदा ऐ खबरें दी खबर, ओह्दे च जेह्ड़े बी वीडियो बी कुछ आए दे, ओह् असें तुसेंगी दस्सी ओड़े। कुछ होर मुद्दे आए दे न, जि'यां जसपाल होर न, ओह् लिखा दे न कि रोहंगियें दा इक बड़ा बड्डा मुद्दा जम्मू च, ओह्दे बारे च बी सरकार ने सोचना चाहिदा, पूरी वेरिफिकेशन करनी चाहिदी ऐ कि एह् लोक जेह्ड़े न, एह्दे च किन्ने लोक जेह्ड़े दूए कम्म च जेह्ड़े शामिल होए दे न, जेह्ड़े क्राइम करदे न जां चिट्टा बेचदे न, इं'दी बी जांच होनी चाहिदी और इ'नेंगी जम्मू चा बाह्र कड्ढना चाहिदा। संजय सानी होर न, एह् लिखा दे न कि सानू डीएपी खाद दी, इसलै फर्टिलाइजर दी बहुत ज्यादा जरूरत ऐ, कनकां राह्नियां न, लेकिन मते सारे इलाके ऐसे न जित्थै खाद दी बहुत ज्यादा कमी ऐ ते एग्रीकल्चर डिपार्टमेंट गी इस बक्खी सोचना चाहिदा। संजीत कुमार होर न, एह् आखा दे कि फलाए मडाल दे बिच सूर्य चक्क दे कोल ब्लैक टाप होआ हा 22/11/2025 गी, ते हून दिक्खो जी, ओह् पूरे दा पूरा उखड़ी बी गेआ। मतलब कि इक म्हीना निं रोड कड्ढेआ बी। ते विधायक जेह्ड़े न अम्बाड़ा आह्ले, ते ओह् बी थोह्ड़ा इद्धर ध्यान देन कि जेह्ड़ा कम्म दित्ता ठेकेदार गी, ओह् केह्ड़ी लुक्क पाई गेदा, बज्जरी गै बज्जरी होई गेदी ऐ ते कालख सारी उप्परा उतरी गेदी ऐ। ओह्दे बाद सुरेश शर्मा होर न, एह् आखा दे जम्मू कठुआ दे बिच इक राजधानी बस सेवा चलदी ही, ओह्दे च स्टूडेंट्स गी, टीचर्स गी, जेह्ड़े कर्मचारी हे, उ'नेंगी मता सारा फायदा होंदा हा कि ओह् सारे स्टाफ जेह्ड़े प्वाइंट रक्खे दे उत्थूं दा ओह् चुकदी ही। लेकिन एह् कोरोना दे बाद च एह् सर्विस बस जेह्ड़ी बंद होई गेई, ओह्दे बाद लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत आवा दी और गड्डियां इन्नी स्पीड च चलदियां न इस हाईवे दे उप्पर जम्मू कठुआ दे बिच कि मते सारी जगह एक्सीडेंट होंदे। कल बी इक एक्सीडेंट होआ, इक बंदे दी जान बी चली गेई और गड्डी बी पिलर कन्नै टकराई ऐ। इक होर मुद्दा साढ़े कोल भेजे दा इक भाई साहब ने, ओह् आखा दे कि जैम पोर्टल ऐ इक जेह्ड़ा मुद्दा, जेह्ड़ा सरकार दे जेह्ड़े टैंडर होंदे न नुहाड़े च, ओह् बेसिकली सरकार ने बनाया हा कि खरीदारें दी ते जेह्ड़े विक्रेता न उं'दे आस्तै इक पारदर्शी सिस्टम शुरू कीता जा कि प्रतिस्पर्धा दा जेह्ड़ा दौर ऐ, एह्दे बिच इक जैम पोर्टल बनाया जा ताकि हर कोई बंदा ठेकेदारी आस्तै अप्लाई करै। लेकिन ओह् आखा दे इसलै करप्शन दा अड्डा बनी गेदा ऐ, एह्दे अंदर इन्नियां खामियां न, एह्दी सीबीआई गी जांच करनी चाहिदी कि जैम पोर्टल दे बिच केह्ड़े केह्ड़े ओह् लोक न जेह्ड़े फायदा लै दे न, ओह् डिपार्टमेंट दे केह्ड़े लोक कन्नै मिले दे न जेह्ड़े टैंडरें दे बिच हेरा फेरी करदे न। एह् साढ़े कोल आए दे हे फोटो, वीडियो ते मुद्दे जेह्ड़े उत्थूं पुज्जे दे हे। ओह्दे बाद च साढ़े कोल इक मुद्दा होर ऐ। एह् मुद्दा जेह्ड़ा भेजे दा ऐ, एह् न रुद्र वर्मा। एह् आखा दे न कि साढ़े कोल खेलने आस्तै कोई ग्राउंड निं ऐ। फुटबाल दे खिलाड़ी ने, पैह्लें एह् डोगरा ग्राउंड च खेलदे हे, ओह् बी ग्राउंड बंद करी ओड़ी। फिर एह्दे बाद च इ'नें ग्रीन फील्ड खेलना शुरू कीता, उत्थै बी इ'नें ग्राउंड बंद कराई ओड़ी। हून एह् सतवारी जेह्ड़ा स्कूल ऐ मिलिट्री एयरफोर्स स्टेशन दे कोल, उत्थै सवेरे फुटबाल सारे बच्चे खेलदे न। लेकिन ओह् आखा दे कोई पता निं, एह् बी कुसै मौके बंद कराई ओड़न ते ग्राउंड ते कोई है निं खेलने आह्ली। ते जेह्ड़े स्पोर्ट्स मिनिस्टर न सतीश होर, उं'दे अग्गें अपील ऐ क्योंकि ऐसी जगह ग्राउंड बनाई जा जित्थै जाइयै लोक खेली सकन। ओह्दे बाद च इक मुद्दा होर आए दा, एह् भेजे दा मक्खन लाल शर्मा होरें कि स्कैड बैंक जेह्ड़ा ऐ, स्टेट एग्रीकल्चर जेह्ड़ा कोऑपरेटिव बैंक हा, रूरल डेवलपमेंट, ओह्दे च करोड़ां रपेऽ लोकें दे फसे दे न, अजें धोड़ी निकले निं हैन ते मते बारी ओह् प्रोटेस्ट बी करी चुके न। सरकार ने बी आखेआ हा, विधान सभा च बी मुद्दा चुकोया हा, लेकिन लोकें दे पैसे अजें रिलीज निं होए। चांह्दे न कि सरकार इस बक्खी थोह्ड़ा ध्यान देऐ। ओह्दे बाद च सतीश शर्मा होरें भेजे दा इक मुद्दा, वार्ड नंबर 74 ऐ, सुंजमा गौरमेंट मिडल स्कूल। पिछले 10 दिन दा उत्थै पानी निं आ दा, कदें 8 दिन बाद आ दा, कदें 10 दिन बाद आ दा। लोकें गी टैंकर मंगवाने पवा दे न पीएचई कोला। ओह् चांह्दे न कि गौरमेंट इस बक्खी बी ध्यान देऐ, पूरे इलाके दे बिच पीने दे पानी दी बड़ी ज्यादा किल्लत ऐ ते पानी टैमा दा छड्डी ओड़न ते ताकि लोक जेह्ड़े न मुल्लें पैसे कन्नै पैह्ली जेह्ड़ा पानी ऐ ओह् नेईं खरीदन। ओह्दे बाद च इक चमन लाल शर्मा होरें मुद्दा भेजे दा, लोअर चुआदी जेह्ड़ा ग्रेटर कैलाश दा इलाका ऐ, इत्थै आखा दे कि रातीं पूरा न्हेरा होंदा, लाइटां जेह्ड़ियां ओह् कम्म निं करदियां, रोड टुट्टे दे न, दिनें ते चलन लगे और रातीं चलना मुश्कल। और दूई बड़ी इंटरेस्टिंग गल्ल एह् दस्सा दे न कि जिसलै कंप्लेन करने आं ते उत्थै आंदा कि अगर हिंदी च गल्ल करनी ऐ इक दबाओ, गुजराती च करनी ऐ दो दबाओ, पंजाबी च करनी ऐ त्रै दबाओ। ओह् आखा दे कि साढ़े मुद्दे कि'यां हल होने न, ओह्कड़ा बटन दस्सो, केह् दबाचै। इ'यां ते लैंग्वेज दी जिन्नी मर्जी दबांदे रौह्गे अस। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होआ दा ऐ, प्रेम सिंह होरें भेजे दा। एह् आखा दे न कि मते सारे जागत ग्राएं पिंडें दे जेह्ड़े न, उ'नेंगी खेलने दियां ग्राउंडां जेह्ड़ियां घटदी जा दियां। सरकार सरकारी जमीनें पर ग्राउंडां बनाए ताकि स्कूलें बिच नेईं बच्चें गी शामीं दे टैम पर जाना पवै, क्योंकि प्रिंसिपल ताले मारियै चली जंदे ते बच्चें गी खेलने दी दिक्कत होंदी। कंधा टप्पी टप्पी जाने पौंदा केईं बारी, उत्थै चौकीदार आवै ते फिर कंधा टप्पियै नस्सने बी पौंदा। उं'दा एह् आखना कि स्पोर्ट्स मिनिस्ट्री जेह्ड़ी ऐ जम्मू कश्मीर दी, एह् सरकारी जमीनां जेह्ड़ियां पेदियां न शामलाटां, उं'दे पर ग्राउंडां बनान ताकि बच्चें गी खेलने दा मौका लब्भे। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे। ते कल फ्ही मिलगे, लेकिन प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ ऐ, लाइक करेओ ते शेयर बी जरूर करेओ। और खबर दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे उप्पर अपने मुद्दे सानूं भेजदे र'वो।